थी बटाए दो। अस्सलाम वालेकुम, नमस्ते। आओ पैतरा, अज मुझे तरकीब उन्वान आए सिंध जी सखावत। जनाब सदर, सिंध जी सखावत दुनिया जी सभनी सखावतन के बेहतरीन बाला है, ऊंची है, आला है, पुरकशी से प्यारी है, पुरकशी से प्यारी है। तह करे के शायर जो फरमान आए तो सिंध मुझे मासू तू ही जे मता, सिंध मुझे मासू तू ही जे मता। छाल की छालिका, छाल की छालिका, हिक कलम हिकरो मां, हिक कलम हिकरो मां, किया पूरो पवन। छाल की छालिका, छाल की छालिका। जनाब सदर, सिंध जी सकाफत में अजाकू पटका टोपियूं चूड़ियों चोला नथू ऐं खूबसूरत बोली शामिल है, जंहिंमें जॾहिं माउ मिठी लोली ॾींदी आहे त मासूम ॿार बि उड़की ॾींदा आहिनि। हा मां सिंधी आहियां, हा मां सिंधी आहियां। बोलिया बोली मिठी, हा मां सिंधी आहियां, हा मां सिंधी आहियां। जी सिंध, महिरबानी।